इस साला खोटिया उटिया लागल बारी अगुआ काइल है इसके। अरे बिजुरिया बिजुरिया सारा बा बोलत नहीं है। आइल बा बाहर से कमा के तो खर्चा करे के डरे या घर में घुसल बा। अरे बिजुरिया बिजुरियो सारा बा बोलत नहीं है। आइल बा बाहर से कमा के तो खर्चा वर्चा करे के डरे या घर में घुस के सूत गइल बा। नहीं सुनात रे। अरे बिजुरिया बोलो भाई, जल्दी जल्दी काम खत्म करे के भाई। अरे बिजुरिया चलो देखो बिजुरिया कौन तो चिल्लाता भाई। क्या करता रे अरे सरवा आ गइले कहीं जाता रहे पियाज कोड़े खेत में। आइल बड़ा बाहर से कमा के तब पियाज कोड़े चल गिलो। तो प्याज ना कोड़ी रे तो का करी। मैंने बाहर से कमा के आइल बड़ा तो प्याज ना कोड़बो। पूर्वक लेकन है ना जल्दी प्याज रख के तोरा का एगो बात बताओ तनी जल्दी आओ। बता तू साल लखेरा भर दिन चला तारा घुमल। ओह नो बात बताओ। कहता हमारे के बोलाओ तनी करे के तो साला बुरबा कहीं के कहो का बात बा। कर हने आइल बड़े कमा के तो खर्चा बर्चा कमा के। हां तो कमा के नहीं सही ले। अरे साला हमरा कमा के ले जानता रे को दिन हो गइल। को दिन हो गई हम गांव में नहीं रहते। हम पिछले सुख के आई रही जोड़ को दिन भइल। पिछला सुख के हां को दिन भइल। त कहां रही सुबह भुंजा बड़ा में घुस रहता रे कि पते नहीं है चल। अरे तनी घरे काम बा प्याज कोड़ाता होने पीछे खेतवा में उहे ढोत रही। तोरे लेखा सारा वाला खेरा घुमल चलेगा हमरा। अरे सरवा तो टमलिया हमारे के कहलो छ कि आइल बाऊ टमलिया। हां टमलिया सरवा का कही रे हमार जे सैल बनी उ जानत नहीं खे। टमलिया झूठ बोलता है हमारा से ना तो उसा क्या क्या बोले बिजुलिया उन्हें से कमा के बाहर से। चल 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 बताओ का बात बा। हम चल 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 है कहां घामा में लिया जीव हमने चल तोरा घाम लागता ना यहाँ तना में तोरे लेखा सारा गुलाब खेरा के फूल भइल बड़ा सारे तुम्हारा घाम लागता। चल हने तोरा के बताओ तनी का करे के देख बोल ना तोरा के साले आदत हमर छूट गइल बा। एसी में से काम को के होता सेंटरिंग के काम को कइले तो का बात बा बतवा तो बताओ। ओए ईट आइल बड़े बाहर से तक सरवा बिछौना मोर लेबे ते बिछावना कोई में ने बैठ तब करे कनियो कनियो से आवेलो सारे बिछौना पे बैठबो। चल बैठ। ओए देखो तारा अब ईट गंदा हो जाई तो धोए आइबो का। अच्छा चल बैठो तानी हाँ। सुन हां का कइल जाई का कइले का पार्टी उटी कोई बात सर हम जानत नहीं तोरी है पार्टी उटी के ते बतिए कहबे। तोरा कहबे बार बार हमरा पैसा कौड़ी नहीं के आइला हमरा 8 दिन 9 दिन हो गेल चले पैसा धइल बा। पैसा धइल बा तब करे लेके डाल दल बक्सा में बक्सा में डाल देनी बाबू ले लो। बाबू सर बाबू के तारा पता चलता। बाबू तो तोर कहता ना कि आवता बिजुलिया कमा के तो पैसा नहीं देता हमारा के। आते कहता रे कि तो सब पैसा का के धइल ही बड़े चल पार्टी कर बड़ साला बुरबक मुर्गा उर्गा अच्छा सस्ते वाला कर मुर्गे बनाओ। अरे मुर्गा फुर्गा के बात छोड़ हम इंग्लिश दारू मत लई है महुए से काम चला। ओह नो माने सर दारू तोरा चाहिए ऊपर ले एगो तो मुर्गा उर्गा कहते बाड़े ओमे पे दारू हो। हमारा भी एको आना पैसा नहीं खे। सुन ले बात पहले नंबर पार्टी या फाटी या पिकनिक के खाती ये सब खाती आवता हम साले दोपहरिया में आ जाता हम धावल पार्टी करेगा। हम जानत नहीं तोरा तोरा कोनो काम नहीं खे। हम जात नहीं करे जो बैठ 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 ना पैसा नहीं के तोरा भी ना पैसा कहां बा। बैठ ने पैसा धइल बा 9 दिन 8 दिन इला हो गइल पैसे बा। हां तो उहे तू बस ठेहुन से दिमाग लगइबो बस उहे करबो जइबो हाथ से कटब। हमारा दिमाग बुआ के बिना पैसा पैसा हम जानते नहीं। दिमाग से पैसा आई तो कैसे पैसा आ जब तोरे नियन खाली हाय हाय करे के बा। यहाँ देखो तारे यहाँ गांव में घूमतानी गमछा लेके। तू नवाब होइस भाई तोर चल जाई हमनी ना चली। तू नवाब होइस तोर चल जाई भाई। हम बताओ तनी हां पार्टी के पैसा के दिमाग लग जाई ठीक न। पार्टी के पैसा के हां सुन ले बात हम पार्टी फाटी में हम ना रहम। हम पहले बताए तनी कहे ना रह नहीं पार्टी फाटी वाला बात हमरा से मत कर। बात बताओ का करे के बा। हां पार्टी पार्टी हमरा भी काहे से पैसा नहीं है। अरे पैसा पैसा हमेशा पैसा पैसा आई नु पैसा कैसे आई पैसे आई पार्टी करबे देख। ओह नो हां जब कोनो काम ठान लियो जला नु हां तो तोरा दिमाग में नहीं रही तब हम काम हो जाए ऐसे कि ऊपर वाला देखता है। तो मैंने सारे ऊपर वाला देखता है तो कुछ कर देबो। तो देख ना तो देख व्यवस्था होता कि ना तो बैठल रहो यहाँ में आ देख कैसे व्यवस्था हो जाता। ए जे ई हवे बैठ आ देख
ऐसे कि हमनी के मन से पार्टी करे निकलल बन जाए केन हम से न केनो से व्यवस्था होइए जाए। तो बताओ उपाय बताओ का बा। हमरा भी देख पैसा कौड़ी नहीं के साहब बताओ तनी जौन उपाय कहत रे प्लान का बनिले बड़े बताओ जल्दी बना के ना तो हम जाई अपन काम करी। तोरे लेखा घूम खाली सूते के बा अभी प्याज धोए के बा प्याज धोए के बा तोरे लेखा चले के बा घूमल बताओ जल्दी बताओ। बैठ अरे बताओ ना बतिया बताओ देख ना रुक ना बैठ तनी समय दे तब नु पैसा के दिमाग लगाओ तनी हम रुक दिमाग लगाओ तनी का लगाओ जौन दिमाग लगावे कहू का ते कइले बड़े झूठो के टाइम पास करे आगे। अच्छा रुक ना दिमाग लगाओ तनी नु काहे हबड़ाइल बड़े। हां त लगाओ बेचा बकरा बकरी खसी हो का दिमाग लगाई यार बकरी खसी हो झूठो के आगुली परेशान करे हमरा के खाली पार्टी फाटी के फेरा में बकरी रहे। खसी हो दिमाग लाग गई दिमाग लाग गई ओ कैसन रे सुन देखावा ता चिकावा ई साला ते जान मारवा देबे तू कोई के ठीक आवत तो का करबे अब। तोरा जान मारवावे कहता नहीं ऐसा ही पैसा आई जान मारवावे के पैसा कमा के लेलो धदल बाकस में बना दिमाग लगाओ तो तोरा दिमाग लग बड़ बुरबक भाई एकदम भाई। सुन हमर बात पहले हां चिकावा आवता अच्छा ठीक आ चिकराम के लेके चले के बधारी में अच्छा आ कौनो के बकरी हम बेच सुन पहले सुन ना सर भाई कौनो बकरी के ध के बेच जाई पैसा आ जाई आ पार्टी मना लिए ये साला हमरा के जिए ना देबे बताओ ये अब चोरी चमारी रह गेल बारे पार्टी मनावे खातिर चलबे तू दूसरा के बकरी बेच देबी। अरे तो तोर बकरी बेचता नहीं हमेशा साला ये साफ लत खोर बाड़े ते लो तो खोर तब का असही चबब असही मुर्गा चबब असही दारू पियब लो तो खोर बानी करे के तो इहे सब करबे बताओ चोरी अरे करबे बेते साथे तोरा चोरी चमारी बुझाता है यहाँ अच्छा रुका तो देखिए कहीं के रे मुर्गा सही खिबे तोरे अकेला केला पार्टी करे चल रहा हमरे के पूछबो नहीं करे आ गिलो तू आ गईली तू लोग अकेले अकेले प्लानिंग करता रहा। चल ठीक भाई हो आइए गो इहो आइए एकरो के कह के आई रहिस ना हां और कुछ हो जा अभी अभी आइल बड़ा मर्दे शहर से कमा के और घरे में बैठल बड़ा चला पार्टी कर तेहू एकरे लेखा के कहे लगलिस पार्टी कर इहो तो कबेले पार्टी के प्लान बनावता। तो ठीक तो कहत रे का भइल सुन है ने कहता नु कि बाजार में चल के बकरी खसी केहू के बेच दिया तो कौन खराब कहत नहीं तोरा घरे के लागत ये बकरी तो तरनु खाए खाती आगे आजी बकूद के हमरो के तनी खियाओ लो हमरो के तनी खियाओ लो चले के मेरी बुझाता तो यहाँ कहा था इनका डर लगा। अरे वो तो ठीक बा लेकिन केहू के बकरा बकरी बेच देवे के देख केहू के कौन देखे आवता यहाँ मारे 1000 गो बकरी चलता इसे कोनो पता चली चलो सा हम चलता नहीं नु अरे भाई ले पार्टी खाती बकरा बकरी दूसरा मार भाई भाई अरे तो हनी के खबर हम तो भाई ना जी हम हूं ना जाइबे भैया ना जी बस असई मुर्गा खिबे असई दारू खिबे तो तरनु तो माने मुर्गा 8 रुपये खातिर दूसरा के बकरी खसी बेच देबे रे तोरा के बकरी खसी बेच देबे रे का कहतर तू जइबे एकर साथ देबे काम में ए भईबा जाइब लेकिन कुछ करब ना साथे खाली चलब साथे ह तो चलो साथे चलो साथे जा सकत सुन ले हमहू खाली चलम साथे तोरा जवन करे के बा करिया हमारा से मत कुछ कही चल ना ते चल बाकी हमारा के पास छोड़ दे ते टेंशन मत ले खाली पीठ पर रहियो तोहनी के देखो तो कैसे सब काम हो जाता बुझाता कि आज मरवाई है अरे मार खा जाए कैसे हम बानी नु तोहनी के चलो छ ना बकरा बकरी खसी हो देखत तो बानी बेचाई बकरा बकरी खसी हो बेचाई बकरा बकरी खसी हो ना का मलिकार बोली बकरी लेवे के बा बकरी ले वाला तो आपके दिखाता नहीं तो बकरी का लेवे का मलिकार खसी लेवे वाला बनी खसी अच्छा खसी खसी मिल जाई बा बढ़िया तेलदार अरे एकदम मस्त चुस्ता वाला खसी बा पचौनिया बढ़िया निकली एक नंबर के निकली तो कहवा बा कहवा बा कहीं हवा बाड़ी सब बकरी कहाँ बाड़ी से बकरी खसी गइल बाड़ी सब बाजार में चली चले दिखाई तो चलो चल चलो चल चलो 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 सना तोहनी के का डेराइल वाला सर हम बानी नु चल हमनी के बाकी कुछ नहीं किए जाना एक नंबर के बाटे एक नंबर के अरे आंधे चिक बका मलिकार लगब कि हमार कमर में टूटिया जाई कमर ना टूटी आय दादा
अरे मर्द चलो चलो ई सब मर्द थारा लौकत नहीं खेरे मर्द ई पाड़ा पाड़ी ने घुस जालन से बांधल बा चलो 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 क्या मर्द चलो दिखाता कि लौकत नहीं बकरी लेबे के चक्कर में लागत बा कि कमर मर भी चल चल और सही बढ़िया बकरी लेब खसी लेब चलो के खावा चलो तेरा में परवाही हमनी की एकदम चर्बी वाला खसी बा अंडुल बा ना ओकर हैं अंडुलवा अरे सब एक नंबर के खसी बा तू टेंशन मत ले देखाई एक नंबर के बकरा कैसन हम बकरा दिलावत बकरी नहीं बा? चलन। अरे यार ई तो बार गिरले रहता यार उठा उठा आई हो दादा अरे का अरे माई हो माई लगत बा कि आज हमार जतारा ठीक नहीं खे का कहता सरे आही रे माई ठीक कहता हमनी के ना आही रे मौसी तुमने किना जीवो सो ना लगत बा कि कमर के हड्डी छटक गइल रे दादा मारत मारत हम दिमाग होश में क देम तोहनी चलबो सकना रे लिया के बीच रास्ता में कहता से हम ना जाई रे भैया तोहनी के चक्कर में बुझाता कि हमो साला धरा जाई चल जल्दी ये दो बार गिर गई नहीं रे दादा ऐसे ही पिए दारू लगत बा कि कद्दू चाहिए में मुर्गा चाहिए ते मुर्गा ना खिबे रे लगत बा चल, कि कमर चल में से का जल्दी। हड्डी छटक गइल रे भैया अरे लगा मर्दे के उठो दू बार- जल्दी चलो ए मलिकार हम खसी बकरा बकरी लेवे ना जाई अरे मर्दे एक लगत बा नंबर कि के कोनो खसी बा खतरा बा ए मलिकार हम बानी नु ना खतरा हुई तरह चलो सही बोल चली चलो। मलिकार कोनो खतरा उतरा नहीं खे ना एको पैसा खतरा नहीं है चलो दादा लगत बा कि खतरा का कमर बा के सब हड्डी अपन छटक संपत्ति गइल। बा बढ़िया बा ना मलिकार एक नंबर के बा चलो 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 बचवा के रही हमनी के और देखा तारा नो हाँ। जतना बकरा बकरी जोन बाड़ी छ हां सब ये जोन बा हमारे रउवे है मलिकार तका दोसरा के बेचे खातिर आइल बानी हां बकरा बा कि बकरी बा रउवा लेके चल के दिखाई तब ना अरे खसियो बाड़े तो में चली दिखाई चलो देखो हई जतना बाड़ी सनु जतना हई बकरा बकरी बाड़ी से सब लोग कहता है में से कौन लेबो उ सब लौकत बा मलिकार बा कि ये वाला हमरा बकरा बढ़िया लगत बा काहे कि एकर बढ़िया अंडा झुरल बा के ऑमलेट बना के जान जाए अच्छा ठीक बा तू आ आमलेट बना तेलगर भी लिखल बा एकर चुस्ता फेफड़ा पचौनी भी बढ़िया लिखली आ पचौनिया के तो हम बड़ा मन से खाइला मलिकार तो ठीक बा मन से खा लो लेकिन एको रेट ज्यादा बा कितना बा एकर रेट 12,000 रुपया लागी 12,000 तो ही अंडलवा बकरवा के तारे अंडलवा बकरवा के रेट बढ़ गइल मतलब ऑमलेट खाए के खातिर कह देनी तो और डिमांड बढ़ गई डिमांड का बढ़ गइल आज बाजार में रेट ज्यादा हो गइल बा बकरा के कुछ कम करके अरे मलिकार मर्दे। दे दी। ई आड़ू हो आड़ू के दाम तनी बेसी लागेला तो ठीक बा मलिकार हम आज से दम दुकानी नहीं करत हमार बुढ़ाइती होल जात बा दामे दुकानी करत थोड़ा कम बेसी करके मैनेज कर ली अच्छा कितना देबो 9,000 देव मलिकार 9,000 हाँ अरे यार 9,000 बहुत कम होता घाटा लग जी हमरा तो रउआ का सोचता नहीं कि अंडा वाला बकरा के ऑमलेट बना खातिर कह देनी तो एकर डिमांड बढ़ गइल तो बढ़ी के ना चाहिए मलिकार थोड़ा कम बेसी करके सोच समझ के दे दी बाजार में रेट आजकल ज्यादा हो गइल बा इसीलिए ना गांव में आइल बनी अच्छा तो कुछ बढ़ जाओ उससे ना मलिकार 9,000 देव हम देवे के बात दी ना देवे के बात और अरे कोनो में अपना बाबू के पूंजी लागत है दे दे साला जितना पलेता उतना पर जल्दी बेच के भागल जाओ साले ना तो धारा जीवो बस समझ में आ जाई बेच दी हां हां का रउआ अपना में बतियात रही मलिकार अच्छा ठीक बा मंजूर बा पैसा कैसे देबो कैश देबो कि मोबाइल ओ पे कैश वाला जमाना गइल हम फोन पे डालीला फोन पे हाँ ठीक बोलो फोन पे डालो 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 जल्दी डालो स्क्रीनशॉट दिखाई अपन हाँ ला ये स्कैनर ला का मलिकार आपके चबोका नाम बा अरे तो चबहोकने नाम नु हमर हो अच्छा आवत ठीक अनु। बा आवत बा हां सब देखी 9,000 कर देता नी हाँ देखा तो चल गइल ना देखी हां आ गिल आ गिल आइल बा ना हाँ, ठीक बा, अब्दुल कसाई के नाम से आइल होई हां अब्दुल का सही आवता ठीक बा चलो ले लो ले जाए ना ले जा चली ठीक बा ए चल बगल चलो तोहार ले जा तोहार अडुआ जो बा ना करा के तो ऑमलेट बना के खाएम हम ये अंडुलुआ के चुस्ता तो दबा के खाइला हम मीट खाए के हमरा आदत कहाँ बा बेचे से फुर्सते ना मिलेला आ तोहार चुस्ता फेफड़ा अंडुलुआ के तो ऑमलेट बना आ पचौनिया के तो फ्रिज में रख के 2-3 दिन ले खाए चलो
चलो चलो चलो 9,000 में खरीदने बनी। चलो आज तो माजे आ जाई। चलो आज तो हर पचौनी निकाल के चुस्ता के साथ ओए बलेसर काकू यहाँ का कर चला हो देखली चिकवा तोहर बोकरवा लेकर जात रहा बुखरवा हमार बेच दह का नाही था अरे हम तो देखली वो वही बधरवा में लेकर जात रहा चिकवा लेके जाता है बधरवा होती हाँ फिर रुका जाती देख जा जा मर्दे देखा तू यहाँ ढेला पीसन लाल वाला रुक हमारा बुकरा कहाँ लेके जाते थे रे हैं? रुक रे रुक सारे रुक रुक ए सर रुक हमारा बुकरा कहाँ तोर बकरा हमारा बकरा तोर बकरा कैसन रे हाँ? हे दादा कैसे कैसे तोर बकरा कैसन रे हमार बकरा ला कैसे ले गए ना तोर बकरा कैसन जोन मलिकार करा बकरा हम नहीं जानी ओकरा- मलिकार ला ओकरा से ले गए नहीं हम लेके कैसे ले अब गए? खूना पर पैसा डाले बानी 9,000 ले होते कुछ जान ले तोर बकरा कैसन रे ए दादा भैया अयो मैया ई कैसन मारत बा तोर बकरा कैसन रे आई दादा लुंगिया खुल गइले भैया आई दादा नो भैया आई तोर बकरा कैसन आए हीरे में खरीद ले बानी 9,000 रुपया दे के खरीद ले बानी 9,000 रुपया दे के खरीद ले बानी कैसन रे ए दादा लुंगिया खुल गइले भैया